तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताई आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल हिट मैटर पति पत्नी के ज़बरदस्त बिल्कुल नया कंपोजिशन सन। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहतनी तो 100% बाकी मार्केट में गाना ही गर्दा कर दी। लेकिन ऐसे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बानी, गायकी कइल चाहतनी, गायकी रउआ के पसंद बा और रउआ के बढ़िया मीटर नइखे मिलत, बढ़िया गाना नइखे मिलत, बढ़िया से रउआ के तुकबंदी नइखे मिलत, बढ़िया रउआ सबन के म्यूजिक नइखे मिल पावत, तो रउआ अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नइखे। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होखे चाहे भोजपुरी होखे, चाहे रउआ कौनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, चाहे रउआ म्यूजिक बनवा सकिले, उहो बिल्कुल अच्छी चार्ज पर। लव सॉन्ग होखे, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, सैड सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, चाहे रउआ अपना मन पसंद के कौनो भी गाना लिखवा सकिले। तो ऐसे कहल चाहब कि रउआ अगर हमरा चैनल पर आ गइल बानी, चैनल पर पहला बार बानी, तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ के अच्छा लागता, गाना रउआ के पसंद आवता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रउआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो औरत अपना पति से परेशान होके एक दिन अपना नैहर फ़ोन लगावती, अपना माई से अपना पति के या अपन दुख सारा कहते कि हे माई, हमर शादी करके तू तो हमरा के फंसा दिला लोगिन। देखी कौना भाव में कैसे अपना महतारी से दुख कहती है अपन। कि नीबुआ मरीचवा के अचार मोर खटा गई, कि नीबुआ मरीचवा के अचार मोर खटा गई, कि माई मोर भतार सवतिनिया पलो भागई, कि माई मोर भतार सवतिन पर लोभा गई, कि नीबुआ मरीचवा के अचार मोर खटा गई, कि नीबुआ मरीचवा के अचार मोर खटा गई, माई मोर भतार सवतिन प पागला गई, माई मोर भतार सवतिन प पागला गई। तेल बिन जवानी हमर सुख के भुअरिया गई, कि तेल बिन जवानी हमर सुख के भुअरिया गई, माई मोर भतार सवतिन प पागला गई, कि माई मोर भतार सवतिन प पागला गई, कि नीबुआ मरीचवा के अचार मोर खटा गई, कि नीबुआ मरीचवा के अचार मोर खटा गई, माई मोर भतार सवतिन प पागला गई। तो उम्मीद करतनी मैटर रउआ सबके बेहद पसंद आइल होई। अगर ये गाना के रउआ फुल लिखवावल चाहतनी, चाहे एकर म्यूजिक बनवावल चाहतनी, तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप रउआ कर सकिले। हमार कॉन्टैक्ट नंबर बा 81 78 24 48 75। तो रउआ कॉल या व्हाट्सअप कर सकिले। रउआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाई। एकरा के रउआ लाइव म्यूजिक बनवा के, झलकुटन बनवा के बढ़िया से गायकी कहते तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करे। लेकिन ऐसे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर हमरा गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो यह क्षमा चाहतनी, ऐसे कि हम गायक ना ही। तो चलिए मिलते नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना लेके, तब तक के लिए रउआ सब सन्मति चाहतनी। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव।